दिनै चिरां जिल्लायाव सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव 1 आगस्ट खालारनिफ्राय 7 आगस्ट खालारसिम मातृबन्दना सप्ता आरो 1 आगस्ट खालारनिफ्राय 30 आगस्ट खालारसिम राष्ट्रीय फसं दान फालिनाया दिनैनिफ्राय जागायबाय। हादोरजों लोगोसे रायजो नाङैनो 1 खालारनिफ्राय 30 खालारसिम राष्ट्रीय फसं दान 2021 खौबो चिरां जिल्लायावबो सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव दिनै बेखेवना होयो आरो हाबाफारिखौ बेखेवनानै होयो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लाफैबावो चिरां जिल्लानि डिपुटि कमिशनार, एडिशनेल डिपुटि कमिशनार आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों एमएलए जयन्त बसुमतारीया मा फोरमायो मिथिना लादिनि। आङो गिबियावनो चिरां जिल्ला ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौ आङो साबायखर जासिगोन। लोगोसेयैनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो लोगोसेयैनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त शर्मा आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांमोननिसिम आङो साबायखर जासिगोन। दिनै सारा बिश्वआनो बिमाखौ केयार खालामदों आरो गावनि गथ'खौ केयार खालामदों आरो बे गथ'आनो उनाव गेदेर देरनानै हादोरनि खुंगिरि सामलायगिरि जायो। दा बेनिखायनो जों बिथांमोननो निउट्रिसन होनांगोन आरो दिनै 1 सेप्तेम्बरनिफ्राय लानानै दानसिमानि 30 सेप्तेम्बरसिम बे निउट्रिसन मास हिसाबै बा दान हिसाबै फालिनाय जादों। दा बेनिखायनो जोंहा जोबोद खाफाल गोनां जे नर्थ इस्टआ जे बिसेसकरि आसाम बा जोंनि बिटिआर ओनसोला निउट्रिशियास माखासे मैगं मैला बेन्दों बेनलाजों बुंफबनाय। दा बेनिखायनो मोनसेल' खामानि मावनांगौ दं बेयाव जे जोंनि बिमाफोरनो बा जोंनि साधारन मानसिफोरनो बबे मैगङाव माबायदि भिटामिन दं, माबायदि आयरन दं, आयडिन दं, बेखौ जोङो खोन्थानानै होनांगौ आरो बेखिनि खामानिखौ जुदि जों मावनो हायो दिनै जोङो मेल निउट्रिसन जानायनिफ्राय, नोरजिया जानायनिफ्राय जों बारग'गोन। आं फोथायो चिरां जिल्ला ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ बेखिनि खामानिखौ मावनो हागोन। मानोना बेयाव माखासे जोंहा दाथायफोर दंखायो, जेरैहाय ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि सिङावनो आइसिडिएस प्रजेक्ट दङ आरो बे आइसिडिएस प्रजेक्टजों जोंहा सुपारभाइजारफोर दङ, अंगनबादि वार्कारफोर दङ, हेल्पारफोर दङ, बेनिफ्राय जोंहा आशा कर्मिफोर दङ। जयैनो जुदि इन्टिग्रेटेड मेनाराव जुदि खामानि मावो बे मेल निउट्रिसननिफ्राय जोङो बारग'नो हागोन। जोंनि गोरबोआव थानाय बिमाफ्रा माबायदि आदार जानांगौ, बबे समाव जोनोम होखांनायनि उनाव माबायदि आदार जानांगौ, गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ, बेखौ जास्ट जोंनो एवारनेसल' गोनां जादों आरो बे एवारनेसखौ निस्सय होनो हागोन होननानै आं सानो आरो आं फोथायदों चिरां जिल्लाया बेयावबो जेरैहाय गुबुनाव सारा आसामनि मादाव 1 नाम्बाराव थांदों, नैबे बेलायावबो मोजां मोनसे जाफुंसार होनो हागोन आं बेखौ फोथायो। আমি গোটেই ভারতবর্ষ তথা অসম সরকারের নির্দেশ মর্মে আমার বিটিসি সরকারের জড়িয়ে আমার চিরাং জেলাতো আমার ভারতের প্রধানমন্ত্রী মহোদয় শ্রী নরেন্দ্র মোদী মহোদয়ের নির্দেশ মর্মে গোটেই ভারতবর্ষ আমার মাতৃবন্দনা সপ্তাহ 1 তাৰিখৰ পৰা 7 তাৰিখলৈকে মাতৃবন্দনা সপ্তাহটো আমাৰ উদযাপিত কৰা হ'ব আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ পোষণ অভিযানৰ অন্তৰ্গত পোষণ মাহ আজি 1 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ কৰি 30 তাৰিখলৈকে আমাৰ এই পোষণ মাহ উদযাপিত হ'ব। গতিকে আমি আজি চিৰাং জিলাত আমাৰ স্থানীয় 31 নং চিটলি এছটি এলএচিৰ আমাৰ সন্মানীয় বিধায়ক শ্ৰীযুত আমাৰ জয়ন্ত কুমাৰ বসুমতাৰী দেৱৰ সহযোগত আমি পোষণ মাহ মাতৃবন্দনা সপ্তাহটো আমি ইনাগুৰেশ্যন কৰা হ'ব। আমাৰ ডিচি মহোদয়ৰ উপস্থিতি আজি এই প্ৰগ্ৰামত আমাৰ যেনেকৈ সমাজ কল্যাণ বিভাগৰ ফালৰ পৰা আমি মাতৃবন্দনা সপ্তাহৰ কাৰণে এক সপ্তাহ জোৰা আমাৰ যেনেকৈ প্ৰগ্ৰাম চিডিউল সেইটো আমি ভালকৈ কাৰ্যক্ৰম কৰিম আৰু পোষণ মাহ যে হ'ব আমাৰ 1 তাৰিখৰ পৰা 30 তাৰিখলৈকে এই প্ৰগ্ৰামতো আমি আমাৰ কোন ভাইটি ভণ্টিসকলৰ কাৰণে যেনেকৈ নিউট্ৰিচিয়াছ আমি ফুড বা আমাৰ এই যে লেকটেটিং মাদাৰসকলৰ কাৰণে, কিশোৰীসকলৰ কাৰণে, আমাৰ প্ৰেগনেণ্ট মাদাৰসকলৰ কাৰণে আমি নিউট্ৰিচিয়ান জাতীয় আমি খাদ্য দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিম আৰু আশা ৰাখিছোঁ আমি চিৰাং জিলাত এই পোষণ মাহটো ভালকৈ উদযাপিত কৰিম বুলি আমি আশা ৰাখিছোঁ। লগতে আমাৰ যেনেকৈ আমাৰ পোষণ মাহ, এই পোষণ মাহ প্ৰগ্ৰামটো একমহীয়া যেনেকৈ প্ৰগ্ৰাম গভৰ্ণমেণ্টৰ প্ৰগ্ৰাম চিডিউলৰ মতে আমি এই পোষণ মাহ প্ৰগ্ৰামটো আমি সুন্দৰকৈ আমি কাম কৰিব পাৰিম বুলি আমাৰ চিৰাং জিলাৰ ৰাইজৰ কাৰণে কাম কৰি যাম বুলি আমাৰ সমাজ কল্যাণ বিভাগৰ ফালৰ পৰা আমি আজিৰ পৰাই প্ৰস্তুতি লৈছোঁ। এইটো আমাৰ
এইটো আমাৰ নিউট্ৰিচিয়াছ আমাৰ খাদ্যবিলাক আমি ফুড মেলা হিচাপে আমি ইয়াতে প্ৰদৰ্শন কৰিছোঁ, যিহেতুকে আমাৰ অসমত আমাৰ খাদ্যৰ অভাৱ নাই। আমাৰ লোকেলি যেনেকৈ এভেইলেবল ফুডছ, আমাৰ খাদ্য সামগ্ৰী, শাক পাচলি, এইবিলাক আমি যিবিলাক আমাৰ প্ৰসূতি মাতৃসকলৰ কাৰণে, গৰ্ভৱতী মাতৃসকলৰ কাৰণে, লেক্টেটিং মাতৃসকলৰ কাৰণে, আমাৰ এই শিশুসকলৰ কাৰণে আমাৰ একে লাগতিয়াল আমাৰ নিউট্ৰিচিয়াছ ফুডবিলাক আমি ইয়াত আজি প্ৰদৰ্শন কৰিছোঁ।